न्यंमि पासापिं, सकसित ज्वजलपा दु। हलिमय् न्यंकं नं बोक्सीया खँ दु। आधुनिक विज्ञानं थ्व छगू कथंया हिस्टेरिया ल्वय् धाइ। तर थौं तक नं बोक्सीया खँ दःसां मनूत शिक्षित व सभ्य जुयावःलिसे थ्व प्रथा मदयावंगु खनेदु। न्हापा त्वाःत्वालय् मनूतय्त बोक्सी पाः यायेगु चलन दु, तर थ्व चलन थौंकन्हय् खने मदयावंगु। थौं ब्वनेत्यनागु च्वसुं नं अज्याःगु हे बोक्सिं दुःख ब्यूगु घटनाया बारे च्वयातःगु खः। थुकिया शीर्षक खः बोक्सी नाप संघर्ष। च्वमि पुष्प चित्रकार। थ्व च्वसु नेपाल संवत् 1104 यागु सहलह डाइजेस्ट पत्रिकां न्ह्यब्वयाहयागु खः। आः न्यनादिसँ थ्व हे चाहिँ नि च्वसु बोक्सी नाप संघर्ष। च्वसु थुकथं न्ह्याकातःगु दु। जिमि बाः हिराबहादुरया क्वसं जिमि मां चिनिमाया, वया क्वसं जि झ्वलिके च्वनाः जा नयाच्वना। जा ननं मां नं थः जा नयाच्वंगु देमाय् जा मनसे जा जक वाला वाला यानाच्वन। जापय् कयाः मनसे भुइ तुं तल। का का स्व, आः म्वाःदिवं त्वपुल का धाधां बाः नुसिलादिल। काचाकाचां तताँचुं बाता हयाः मांया ल्हाः सिकल। हुँ हुँ यानाः छकलं मां नं वा कुर्र कुर्र न्हिल। वाको वाको छित, छिमित, छिमित ला छिमित, ग्यानापुसं हाला हल। जबरजस्ती नुसिकल। तं मब्यूम्ह जिमि तःधिम्ह दाइनं आकाझाकां यां न्यतलय् प्याट्ट धयाबिल। आइ बाबा धाधां भचा घुरे जुल। जि ह्वातां च्वना, मां छाय् हाल? दाइनं मांया न्यतलय् छाय् धाल? ह्वातां च्वनाच्वनाम्ह जि थारा न्हुइक मां जागय् जुयाः हाला हल। तिसिमाय् छिकनि, बरु द दाइम्ह मखु ला छ? द म्हस्यू ला छं, हां? द म्हस्यू ला छं? छंगु हि त्वनेतिनि जिं स्यू ला? छिमिसं आपाः हिपा यानाच्वन। छिमिसं स्वये जि। वा कुर्र कुर्र न्हिल। जि जा नयेगु त्वःताः नुसिलाः छखे कुंचाय् दनाच्वना। ग्याःचुक पहलं स्वयाच्वना, ल्हाः मू मू जित, त्वःति बि, त्वःति धाधां ल्हाः चातापाता यात। तर न्ह्याक्व हे चातापाता याःसां दाइपिन्सं ज्वनातःगु त्वः मफिउ, लपु व तुति कसिक ज्वनाः दल। ए, मांपाखा बेस्याः काय्‌त, द छिमिसं छाय् ज्वनातया? त्वःति धाःसिं छाय् मत्वःता धाधां ख्वया हल। ख्वख्वं छकलं हर्र न्हिला हल। स्व पशुत, छिमित ला धाधां वाको छित। जिमित छु यायेगु मं दु का धा, चान्हि दुःख ब्यू वयेत। छु चित्त बुझे मजुल छं? जिमि दाजुं धाल। जितः ला, जितः ला, छिमि मां स्याये धुंकाः छिमित तुयु वसतं पुंकाः स्वयेगु इच्छा का जि ला। खिर्र न्हिल। आकाझाकां जिमि कान्छा दाइनं ख्वालय् प्याटक मिंक दायाबिल। आया धकाः भचा सुम्क च्वन। द त्वःति छिमिसं, आः जिल सय्, द छुं मजुल। त्वःति सय्, मन्त, त्वःति धुंकल। पिखेरं मिखा चाचाः हिकाः स्वल। जिपाखे छकः स्वयाः धाल, छाय् छ दनाच्वन, फ्यतु वा। फुक्कसिनं मन्त, दुब्यू वःगु मन्त, त्वःता वन धकाः ल्हाःतुति ज्वनाच्वंपिं फुक्कसिनं त्वःतल। तताँचुं धाःसा त्वःता मवने थें च्वं, मिखाय् बांमलाःनि धकाः नं जक छु वात, हानं हर्र न्हिला हल। काचाकाचां ल्हाःतुति ज्वनेत सन, तर ल्हाःतुति चातुचातु वानाः हं, छिमि मां स्यायेगु जुल धकाः चाचाः ह्यूगु मिखां उखें थुखें स्वल। दक्वं चुप। अबलय् बैद्य ब्वनाः बाः दुहां झाल। मांया न्ह्यःनेसं बैद्य फ्यतुल। छ द लाये धकाः वइम्ह बैद्य ला? उखुन्हु ल्हाः नम्ह बैद्य छ हे मखा? अझ जक वये मग्यान ला छ? जि नाप साज याये धकाः वइम्ह ला? छिम्ह अबुया छु तागत द लायेगु? खरानी भचा हयादिसँ धइगु वैद्यया सलय् हथापथासं जिं खरानी हयाबिया। वैद्यं फू फू यायां तुतिया म्हालापतिं चायाः कपालय्, छ्यनय्, चस्वालय् खरानीया सिन्हः तिकल। खय्‌त ला क्वथाय् दुहां वये न्ह्यः हे वैद्यं लुखाफुसय्, झ्याःच्वय् फू फू यानाः छुं तयेगु भाय् यानाः सिन्हः तिके धुंकाः वैद्यं छ सु धकाः न्यन। सु सु का, छन्त छाय् माल? धा न्ह्याकनं, छु कारणय् वया? छ खनाः ग्याइ धकाः ला? छथें ज्याःपिं वैद्यत ला थन घाना तय्‌क थन धकाः ल्हाः ज्यानाः क्यनेवं वैद्य तं पिहां वल। छुतय् क्वतं ह्याउँगु चिपाःगु म्हिचा छपाः पिकाल। स्यंगु पिराय् तल, चकु काल, त्यत्तु त्यल, त्यःलिसे आय् आय् धकाः हाला हल। तर नां थाय् वइगु कारण ज्यान वंसां मकं, केवल आः जि वये मखुत, द त्वःताब्यु धयाच्वंगु दु, धयाच्वंगु दु। वनेसा हुँ, छन्त सुनां पानातल? दाइया म्हुतुं खँ पिजुल। जि गय् वनेगु? वनेगु लँ हे मदय्‌क पिखेरं कुना तयाः सुनां क्वनातल ग्व छन्त? व का, वं, वं धाधां वैद्ययात क्यन। न्हाचः छुं यानागु मखु ला? वैद्यं चकु क्यनाः न्यन। धा, आः छु चित्त बुझे मजुल छन्त? थन न्हिं न्हिं छाय् दुःख ब्यू वयाच्वनागु? धात्थें आः वये मखुत, सत्य गबलें वये मखुत, वये मखुत धाःसिं त्वःता बीमानि, त्वःति, छ हे बल्लात का। क्वमिलु जुयाः नवाना हल। लिपा वैद्यं जाकि कयाः फू फू यानाः लुखाय् झ्यालय् ह्वला छ्वत। मां नं लः त्वनेगु इच्छा यात, जिं लः थल बियाः लः त्वन, न्यःगुलिं द्यना छ्वत। वैद्यं न्हिं न्हिं सन्ध्याकालय् वयाः न्हय्‌न्हु तक झारय् यानाः विभूति तिका थकल। धात्थें वयां लिपा जिमि मांयात बोक्सी दुब्यू मवः। फुक्कसियां याउँसे च्वं। स्वला लिपा हाकनं छम्ह हाकुम्ह भौचा दुलुपिलु यायेगु यात। काचाकाचां हाकनं न्हापायाम्ह हे वैद्ययात सःताः क्यना। यायेमाःगु विधि यात, छुं धन्दा काये म्वाः धकाः आश्वासन बिल। तर गन जुइ? भौचा दुलुपिलु जुयाः तुं छुं न्हि लिपा हे हाकनं त्वपू वल। व हे वैद्ययात ब्वना हयाः क्यनाः वं छुं हे याये मफुत। वैद्ययात ला झन झन हे हिपय् याना हल। वैद्यं नं तं पिकाः याये माःगु विधिकथं दुप्यू वयाच्वंगु पाखय् लाकाः खुब सास्ती यायेत सन। गुलि गुलि सासना यायेत स्वत, उलि उलि दुप्यू वयाच्वंगु मां सना हल। ह्याउँगु म्हिचां छु छु यानाः क्यन, व हे लाका कायेत स्वल। वैद्यं यायाकथं हे प्रतिवाद याना तुं च्वन। वैद्य सिबय् भचा हे म्हो मजू। वैद्ययागु म्हिचा लाका हाकल। थ्व हे मखा द ख्यायेत सनागु। का धा धकाः थुथु यात, म्वय् म्वय् थ्यात। वैद्यं छुं याये मफुसेंलि झन झन जागय् जुयावल। वैद्यं कन्हय् स्वइ का छंगु ताइ धकाः चुनौती बिल। स्वयेसा स्वये का, छथें ज्याःपिं झथिंगर गुलि वल गुलि वन। छुं नापय् याये फत ला? ए मूर्खत, थज्याःपिं भारपुर चापाः वैद्यत हयाः छिमि मांयात लाय्के फइ धकाः च्वनागु ला? इ, थ्व लाय्की का छिमि मांयात। जिमि तःधिम्ह दाइनं न्यतलय् यां कयाः धाल, आया बाबा, गपाय् च्वं स्याक दाःगु भात्य, छ पशुतय्त ला छ धाधां ल्हाः मोछिनाः थुरु थुरु द्यः खाये थें खानाः तेरेमाया छिकनि, तेरेमाया छिकनि धकाः बँय् तुति बस्वात। त्वाःयापिं स्वयाच्वंपिन्सं म्वाःल का हुँ, आपाः दुःख बी त्यः ला धकाः शान्त यायेत स्वःबलय् झन त्वाःयापिन्त ज्वय्ज्वय् पियाः स्वत। छिपिं झथिंगतय्त छाय् माल धाधां अनेकथं बकय् यानाः हइच्वचं 11 ता जुसेंलि बुलुं त्वःता वन। लः छकः त्वन, 11 ता त्या जूबलय् पूरा रूपं त्वःतल। न्यले धुंकूम्ह मांनं दुरु भचा त्वनाः द्यनाच्वन। सन्ध्या काय्‌ति जुल कि जिमिगु म्ह फुलय् फालय् जुइगु, दुब्यू वल ला, दुब्यू वल धकाः चिक्क चिक्क मिंक ग्याना वइगु। खय्‌त ला सुथय् गुता 10 ता ताःकय् नं दुब्यू मवःगु मखु। अथेसां सन्ध्या काय् व बहनी विशेष यानाः दुब्यू वइगु। थुकथं यक्व हे दुःख बिल जिमित। वैद्यत हित्त हिलाच्वना। वइपिं वैद्यतय्‌सं न्हापां ला खुब फाँय्‌फुइँ याइ, फलाना थाय् फलाना याना, फलाना थाय् फलाना याना, फलाना थाय् दुःख बियाच्वंम्ह बक्सित गुबलें वये मफय्‌का बिया धाधां लाय्‌का बीगु विश्वास जिमित बियाच्वनी। धात्थें निला स्वला दुब्यू वइ मखु। आः वइ मखुत जुइ धकाः बिचाः यानाः मांयात भचा बःलाकि धकाः वा सः नके, भचा स्वये जुयाः नं वइ। निन्हु स्वन्हु लिपा हाकनं दुब्यू वइ। न्हापांम्ह वैद्यं छुं हे याये फइ मखु, तसकं अजूगतिया खँ। तःमछि वैद्यतय् पुचलय् ख्वपयाम्ह वैद्य कृष्ण धइम्हय्‌सिनं वासः याःगुलिं 3 दँ तक दुब्यू वये मफुत। वैद्य कृष्ण न्हय्‌न्हु न्हय्‌न्हु पतिं वयाः झारे यानाः थकी। थुकथं 3 दँ तक छु पुल, कृष्ण वैद्य परलोक जुल। परलोक जुयाः 4 दँ लिपा हाकनं उकथं हे दुःख ब्यू वल। जिमित ला सु क्यनी धइथें आपत विपत हे जुल। थज्याःबलय् छम्हय्‌सिनं मुस्मां वैद्य छम्ह चूलाका बिल। मुस्मां वैद्य नं छुं महिना तक वइगु, चिलाखमर च्याकाः क्यनीगु, मतं ज्या क्यन। लिपा जूबलय् मुस्मांया मतं नं छुं याये मफुत। अति जुसेंलि मुस्मां नं अल्लादिनया चिलाख धकाः खाःयागु गुम्बज तयाः मत च्याकाः वतुंनिसें तं पिकयाः हम ऐसे करेंगे, वैसे करेंगे धकाः फुइँफाँय् याना वल। खय्‌त ला थ्वयां 6 ला न्ह्यः नं उगु हे मत ज्वनाः व हे मुस्मां वैद्य छकः वःगु खः। उबलय् उगु मतं च्याकाः मन्त्र यानाः ख्वालय् च्वाक्क च्वाक्क पुकूगु खः। थुकिं यानाः मांया ख्वालय् न्यान्हु तक भचा ह्याउँह्याउँ ह्याउँ जक धाः। न्यान्हुं लिपा साय्‌बुइ ख्वाः गथे खः अथे हे तुं जुल। मुस्मां वैद्यं मतं पुके धुंकाः छिमिसं सुयात शंका यानाच्वनागु दु, वया ख्वाः छकः स्व हुँ, वया ख्वाः ह्याउँसे च्वनाः दागि दागि जुइ, सायद छुं न्हि तक व दने नं मफये फु। धात्थें कन्हय् खुन्हु सुथय् शंका याना तइम्हय्‌सिथाय् वनाः स्वः वंबलय् म्ह सुकू मदु धकाः निन्हु तक ला खातां क्वहां मवः। तःन्हु तक ख्वाः गाबलं त्वपुया जुल, 4 ला 5 ला तक ला पिहां मवः। मुस्मांया चमत्कारी खनाः जिमिसं खुब विश्वास याना। लय्‌लय्‌पतिं मुस्मां वैद्यं यायेमाःगु विधि याना थकी। थुकथं 6 ला पुलेवं हाकनं झाकझुक त्वपुइगु सुरु जुल। व हे मुस्मांयात क्यनेगु यानाः अपाय्‌सकं च्यापय् याये मफु। तर 10 ला लिपा ला न्हापा थें च्यापय् यायेगु याना हल। छन्हु ला मुस्मांनं तं पिकयाः, देखिए, अब हमको उनको जीने न दूंगा, हमसे मुकाबला करने लगा, आज हम उसको खत्म करूंगा मानिक धाधां खुब जोश पिकल। न्हापा थें मन्त्र ब्वब्वं दुपिना वयाच्वंम्हय्‌सित यसमा हेर, फुइँ गरेको धाधां उखें थुखें मत चाचाः हिक हिक मतं पुइके थें पुइके थें याइगु। बक्सी नं मसः मसः हिन्दिभाषां जागय् जुजुं ल्हाः म्वम्वं इतामिता कनाः सना जुइगु। आकाझाकां मुस्मांयात छत्तु प्यंकाः छ्वत, मुस्मां ला खुकुन्हय्‌गू दे उखे बस्वाः वन। मुस्मां ग्यानाः बिस्युं वन, जिपिं ग्यात। त्वाःयापिं व छेँय् जान दक्व जानाः कत्तिक ज्वना। जितः स्याये धकाः ब्वना हयागु मखु ला व मुस्मांयात? छुं याये फत ला जितः? उखुन्हु सास्ती याःगु बदला का, स्यू ला भाउजूपिं? छिमि मांयात सुनानं म्वाके फइ मखु। छिमि मांया सासः ला जिगु ल्हातिइ का, थुइक फइत। तःधिम्ह दाइनं दाये त्यंगु, तर दाये मते धकाः ल्हाः भाय् यायेगुलिं मदाल। थुकथं दुःख बिया तुं वनाच्वन। मां झन झन सने हे मफया वन। आश तकं त्वःता बिया। अथे यानाः हारय् मचासे धाधापिन्सं धाधापिं वैद्य क्यनाः ग्वःचा ग्वःचा मछिं धाकरेत तया। इमिसं धाधाकथं गबलें हाकु मदुगु, गबलें हाकु मखा, गबलें देगः वखुं बिया तुं च्वना। इपिं खालि थगय् याइपिं जक जुयाच्वन। इमिसं जक मखु, यक्वसिनं थगय् यात। मांयात लाय्‌केगु ध्यां वनाः जिपिं ताः ताः तइथें जुइ धुंकल। बक्सी दुपिना वइगु सासना धाःसा झन झन चर्को जुजुं वनाच्वन। थुकथं विपद परे जुयाच्वंबलय् छम्हय्‌सिनं यलया माःपालय् च्वंम्ह कान्छा गुरुजुयाथाय् यंकेगु साउति बिल। वं हे कथं वनाः जाकि कुर्काः स्वल। लाय्‌केगु आश्वासन बिल। मांयात अन हे यंकाः कान्छा गुरुजुया फूफालं 3 दँ तक जिमित छुं हे मजुल। 3 दँ लिपा हाकनं बुलुं दुप्यू वयेगु यात। हाकनं कान्छा गुरुजुयात क्यने यंकाः न्हापा थें विधिकथं वासः यात। कान्छा गुरुजुं छगू कथंया धूप नं बियाहल। छुं ज्या दुप्यू वयेत वाका वाका तयेवं हे गाबलं त्वपुयाः धूप थनाबिल धाःसा च्यापय् मयासें अथें तुं वनी धकाः धाःगुलिं धाःथें यानाच्वना। धूप थनेत जिपिं साप ग्याः, छाय्‌धाःसा बोक्सी कायल यायेत धकाः तारण तयाः वैद्यतय्‌सं मलता कुँ थनीगु, चिकं कुँ थनीगु ज्यां मांया छाति कथु स्यानाः मेकथं हे ल्वचं कये धुंकल। अपाय्‌सकं म्ह मफय्‌कं नं बोक्सी दुप्यू वयेगु मत्वःतू। कान्छा गुरुजुयात थ्व खँ कनाः छुं जुइ मखुगु आश्वासनं धूप थना। जि नं ज्यू, तर धूप कयाः हयेत तसकं नियम प्वंकेमाः। मोटरय् थीथी कथंयापिं मनूत वइगुलिं मोटरय् च्वनाः हये मज्यू। धूप ज्वनाः वयेबलय् लँय् गनं च्वफाये नं मज्यू। धूप जक नं दच्छि ति याउँक च्वन। दच्छि फुइवं हे धूप थनिके घुटुक घुटुक त्वनाः हुँ, आहा, आहा, गुलिसा धाधां धूपया कुँ घुटुक घुटुक त्वनाबीगु। माणिक दाइया पासा गणेश प्रताप राजलौत झायाच्वंगु पाखे लाक्क दुब्यू वल। वैद्यया धूप थनाः न्हापा थें प्रभाव लाके मफुत। बोक्सी वःगु खइ मखु, हिस्टेरिया जूगु जुइ धकाः जिमित न्वात। खय्‌त ला उकथं हे केशव दाइ व बलराम श्रमजीवीपिन्सं नं मधाःगु मखु। बोक्सिं दुःख ब्यूगु जक स्वयाच्वनीपिं जिमिगु विश्वास इकितिकि हे मसं। धूपं छुं याये मफुलिं जिमिगु छेँय् न्ह्याबलें वत दौबाया नौनी काकिं निम्ह बौकाय् वैद्य ब्वना हल। इमिगु तरिका नं गजब। वैद्यं थःगु कपालय् ह्याउँक तःपाताक जुइक सिन्हः तिनातःगु दु। दुप्यू वःम्हय्‌सित क्यनीगु, दुप्यू वःम्हं स्वये मफयाः सुम्क च्वन। वैद्यं सिन्हः कयाः कपालय् तिकीगु, थुकथं याउँसे च्वनावन। छुं ला लिपा हाकनं दुप्यू वल, व हे वैद्य वल। तर गजब, वैद्यं ह्याउँगु सिन्हः जक छु क्यन, दुप्यू वःम्हं वैद्यया तपुलि तुकाः कयाः सँ ज्वनाः चाहिँ अंगलय् ध्यांक न्याकल। इसाः थिसाः मदय्‌क लःसिं थें खानाः सन, तंम्ह मछि मनूत जानाः तिनि वइत फुत्कय् याना। तेरे मायासिकनि, वैद्यं सिन्हः क्यनाः जितः ख्यायेत सनागु मखु ला? बचय् जुल का। जिमि द्यःत भोग बीत्यनागु, जिपिं न्याम्ह दु, स्यू ला? सँ पिपिं दुब्यू वःम्ह हाला हल, चच्छि उकथं हे दुबिनाच्वन। न्हापा थें हाकुम्ह पौ इरुथिरु जुल, भचा जायेवं हे सने मफुम्ह जिमि मां खिर्र खिर्र हर्र हर्र न्हिला हल। तं मबीम्ह जिमि तःधिम्ह दाइ धुकुतिं तरवार ज्वनाः पिहां वल। व बोक्सीत सनक पालाः जेलय् वनीगु धाधां दुर्र स्वानं क्वहां वल। कन्हय् खुन्हु व हे नौनी काकिं ब्वना हःम्ह मेम्ह वैद्यं मांया नाडी ज्वन। न्हासं पालंपाः फय् दुतुपितु यानाः स्वत। थःगु याकपालय् छु छु यात, मांया गःपतय् कपालय् ल्हाः तयाः फुक्क ल्हाःया पतिंचाय् खरानी सिन्हः तिकल। गोबर काय्‌के छ्वयाः खरानी तयाः न्हाल। मनू दय्‌काः म्हिचां छपु चक्कु पिकाल, प्वाथय् झ्वाक सुल। जाकि कयाः उखें थुखें ह्वल, भचा जाय्‌काः घार्र घुर्र सः वल। म्यागः म्यागः हालाः भौचा छन्हु तलय् थाहां वन। छिकपिनि स्याःपिन्सं स्यंकातःगु, तर जिं ठीक यानाबी। वैद्यया आश्वासनं गुगु नुगः थाहां वल। वैद्यं झारय् यायां घितिघिति च्वंम्ह जिमि मांयात औचाइपुक फय् धुंकल। तं पिकयाः वैद्यं कतांमरि दय्‌काः मांया सँ छपु कयाः चित। धिकय् मुलुं अन थन मदय्‌क सुत, कायल जुयाः जि छिमि स्याःम्ह नुगः मुयाः वइगु धासेंलि थुइकि रे जक धाल। मधातले लिकाये मखु धकाः वैद्यं मुलुं प्वाथय् तियाः ग्वाखय् तयाः शंका याःम्हय्‌सिथाय् स्वके छ्वत। धात्थें प्वाः स्याः धकाः दना मवः, ल्हाः स्याः धकाः जातकं नः मवः। लिपा कायल जुसेंलि गुबलें वये मखुत धकाः धाल। धात्थें व नं मवः। छुं ला लिपा हाकनं वल, वैद्य हयाः, तर लाय्‌के मफुत। नौनी काकिं मिलिटरी ब्यारेकय् छम्ह मनू ब्वना हल। उम्ह वैद्यं पिपां पिपां जुयाः धुँया सः पिकयाः गःपतय् कि गःपतय् न्याइगु। कायल जुयाः 2 दँ तक दुब्यू मवल। हाकनं दुब्यू वयेगु यासेंलि व हे सें वैद्य छम्ह ब्वना हयाबिल। वैद्यं पुजाबलय् जाकि भचा तल, धुपाँय् व देवा च्याकल। वज्र ल्हातय् कयाः मन्त्र ब्वंब्वं जःमू चाय्‌कु चाय्‌कुं जाकिं कय्‌कल। च्यान्हु झिन्हु तक थुकथं यासेंलि मांया याउँसे च्वनावल। थः गुरु सिकिस्त जूगुलिं ल्हासा वनेमाल धकाः ल्हासाय् वन, 2 दँ लिपा हाकनं दुब्यू वल। मां सने हे मफु, थौं ला कन्हय् ला। नौनी काकिं हाकनं मेम्ह छम्ह वैद्य ब्वना हल। झाँक्री थें भू थानाः जाय्‌का जुल, सुलि पुयाः बोक्सीत सःतल। ताउत जाय्‌काः मू तक हे पुले मफुम्ह जिमि मां फ्यतुत। च्यापांग भाय् ल्हानाः दन। बोक्सी व वैद्य दथुइ धेंधें बल्लाः जुल। जिं स्याये धकाः च्वनाम्हय्‌सित छं बचय् यायेत्यनागु ला धानाः तुति बसुनाः ल्हाः म्वःम्वःचिनाः प्याखं हुलेत्यन। थुकथं चान्हय्‌से 12 ता इलय् तक सने फक्व सनाः वैद्यं तार तया थकल। स्वन्हु तक थुकथं हे प्रतिस्पर्धा जुल। छन्हु वैद्य गणेशबहादुर राईं बोक्सी नाप ल्वायेगु धकाः क्वःजिनाः न्हापा नं जा नयाः बँ थिलेगु उजं बिल। थः नाप पासा छम्ह व स्यावलः छकलय् जुनाः वल। घलं छगः निलः काय्‌के छ्वल, पुजा यात, खुकुरी पिकयाः बँय् गाडय् यात। मन त्वाःफय् वा तल, चिकं जाय्‌क तयाः पाल्चा छपाः च्याकाः उकी द्यन तल। बोक्चिं थ्व मत स्यायेत सनी, छिकपिन्सं स्याके बी मते। छुं जुयाः जि कमजोर जुयाः ल्वाये मफुत धाःसा जि पछारय् जू वनी। अबलय् छिकपिन्सं मत स्याके बी मते। थुकी जिगु प्राणया साधना दु धाःगुलिं जिपिं दक्व मुनाच्वना। सनिमुफु मांयात लः लः यानाः तलय् थत हयाः ट्याङ ट्याङ भू थातां सुलि फुल वैद्यं। सनिमुफु मां सनिवं जिपिं जानाः फ्यतुका बियाः निम्हं खुब जागय् जुल। दुप्याः च्वंम्हय्सिया ल्हाः व मिखा पाल्चाय् जक। वैद्य भू थातां जुरुजुरुं दन, बोक्सी नं दन, गजब। दुप्याः च्वंम्हय्सिया तुति बँय् मथ्यू। प्यालांगु च्वय् फसय् पूर्वं पश्चिम, पश्चिमं पूर्वपाखे जक सरे जुइगु। लिपा ससं दुबियाच्वंम्ह फ्यतुइ साथं वैद्यं नये थें यानाः चाचाः यल, जनुलिइ गःपतय् धुँ वा न्याः थें न्यात। लिपा भ्यारक्क ग्वतुल, लिपा सँ नं मसं, सः नं मवल। वैद्य थःगु थासय् तुं फ्यतुल, पुजा यात, पाल्चाय् चिकं त्वन, त्यानाच्वंगु इताः नल, भचा जाय्काः मांया होश वल। न्हय्न्हु तक वैद्य वयाः झारय् यात, मां बुलुं ठीक जुयावल। शंका यानातःम्ह मनू प्यला तक लासाय् लात। लिपा बौद्ध धर्मय् वनेगु यात, अष्टमी पतिकं ज्ञानमाला भजन न्यायेकल। सायद व सकतां थःम्हं यानागु कुकर्मया पश्चाताप जुइफु। थ्व च्वसु थन हे क्वचाय्कातःगु जुल।